Audio Jungle. गोड़ लागतानी हम रामेश्वर रुद्रपुरी खबर रुद्रपुर से रउआ लोगन के टटका राजनीतिक सामाजिक सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। लइका के लंबी उम्र खातिर माई लोग कैली निर्जला व्रत। रउआ लोगन के बता दी कि बुध के दिने माई लोग अपने पुत्र के मंगल कामना खातिर तथा लंबा आयु खातिर निर्जला व्रत जीवित पूर्तिका कैले रहले लोग। माई अपने बच्चा लोगन के परिवार के मंगल और अपने बच्चा लोगन के लंबी उम्र खातिर निर्जला व्रत जीवित पूर्तिका करेली। ई व्रत बुधवार के दिन ब्रह्म बेला में माई लोग नहाए खाए से शुरू कैले रहली। इस दौरान माई अपने दिवंगत पूर्वजे के भी भोजन को कुछ भाग अर्पित कैले रहली, जौन में विशेष प्रकार के व्यंजन चूड़ा दही पुआ सरपुतिया आदि के सब्जी सरपुतिया के पत्ता पर रख के पूर्वज के अर्पित कैली। ए व्रत में निर्जला बिना पानी के उपवास पूरा दिन कैल जाला और शाम के व्रती लोग बरियार एगो पौधा जौन बोले उग जाला का पूजा करेली और कहेली कि ए अरियार का बरियार जाके श्री रामचंद्र जी से कह दी हो कि फला कमाई जीवित पूर्तिका व्रत रखले बाड़ी। वैसे तो ये त्यौहार पूरा भारत में मनावल जाला, लेकिन विशेष रूप से ये व्रत नेपाल के मिथिला और थरुअट भारतीय राज्य में बिहार झारखंड उत्तर प्रदेश और पश्चिम बंगाल के नेपाली लोगों द्वारा मनावल जाला। एकरे अलावा ये व्यापक रूप से पूर्वी थारू और सुदूर पूर्वी मधेसी लोगों द्वारा मनावल जाता। व्रती माताएं दूसरका दिने व्रत के उड़द के पानी में गंगा जल मिला के निगल जाली और ओकर बाद पारण करेली। एक बार का बात बा कि सूत जी से समस्त ऋषि और स्त्री लोग के पूछलगा पर कि संसार में ऐसा कौन सा त्योहार बा जौन कैले से महिला लोग अपने लड़का का लंबी आयु और कल्याण होखले का तथा अकाल मृत्यु होखला से रक्षा हो सकेला। सूत जी कहनी कि सतयुग में सत्य आचरण का रक्षा करे वाला जीमूत वाहन राजा रानी वो अपने मेहरारू के संगे ससुरारी गईनी और ओइजा रहे लगनी। एक दिन राति में अपने लड़का के शोक में व्याकुल एगो मेहरारू रोए लगल। वो अपने लड़का के जीवित करे खातिर परेशान रहे। जीमूत वाहन के पूछलका पर वो स्त्री बतौली कि प्रतिदिन एगो गरुड़ आके गाँव के सगरी लड़कन के एक एक करके खा जाता। ए पर राजा कहनी कि हे देवी तू चिंता मत करो, हम तुम्हारे लड़का के जीवित कैले का प्रयास करम। वो राजा गरुड़ के बच्चा के स्थान पर अपने के ही खाए के दे देनी। राजा का बच्चा के प्रति ऐसा भाव देख के गरुड़ जी प्रसन्न होकर कहनी कि हे राजा हमसे वरदान मांग। राजा वरदान स्वरूप कहनी कि हे पक्षी राज गरुड़ यदि रउरे हमके वरदान देहल चाहतनी तो ई वरदान दें कि अपने आज ले जौने भी लड़का लोन के खैनी उ जीवित हो जाए और एजा से एक बाद कोनो भी लड़का लोन के नहीं खाई। तो गरुड़ खुशी से अमृत कलश ला के वो सगरी लड़कन पे छिड़क देनी और सगरी लड़का जिंदा हो गई। राजा भी प्रसन्नतापूर्वक यश चल गई। ये व्रत द्रौपदी जी भी कैले रहली और यही से सगरी माई लोग अपने लड़का के लंबी उम्र खातिर वो जीवित पूर्तिका व्रत करेली। खबर रुद्रपुर खातिर रामेश्वर रुद्रपुरी का रिपोर्ट। Audio Jungle.